बे मेरे सब भाण भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम। अर मेरी बहू बेटियो, बहुत बहुत आशीर्वाद, सदा सुखी रहो, मौज में रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार, बहुत आशीर्वाद, दीर्घायु, स्वस्थ, निरोग रहो और अपनी पढ़ाई पे, खेल कूद पे ध्यान रखो। आज्ञाकारी बच्चे रहो, कोई भी काम ऐसा मत करो जो थारे माता पिता ने कोई और बतावे वा बात, ऐसा काम कोई मत करियो। अच्छी संगत रखो, अच्छे बच्चों के साथ रहो, खेलो कूदो। बे मेरे भाण भाइयो, आज एक साची घटना पर मैं बे म्हारी दादी बतावे थी। न्यू बोली, "बेटी, कति साची बनी होड़ बात सै।" तो बेटे, अपने भगवान पर भरोसा रखना चाहिए और अपनी ओर तै कोई गलत काम नहीं करना चाहिए। तो साची घटना पर आधारित एक बात है। एक बै गरीब आदमी, कुछ नहीं धोरै पल्लै, अपना कमावे थे अर खा थे। उसकी पत्नी होगी बीमार, अर भाई घरां पीसे नहीं, अर भाई इतना दुखी, अस्पताल में वा दाखिल है। अस्पताल की जड़ में एक मंदिर था। इब उसने सोची, और तो तेरे धोरै के है? डॉक्टर ने कह दिया, अक इतने पीसे जमा करा दे, जब ऑपरेशन होवेगा। इब उसके धोरै एक आना नहीं। घणे दिन की वा दाखिल हो रही, जो था बेचारा किसे धोरै ले दे के भी कुछ करके, अर भाई उसके दवाई लान लाग रहा था, दवाइयां के। उसने भाई दुखी हो रहा, आंख्यां में आंसू टपके, अर भीतर में दया भी अर करुणा भी, सारी दोनों चीज उसके। तो भाई मंदिर में गया वो, बोल्या, "वो तो तेरे तनै चैन नहीं आवे, मतलब तेरी मदद कौन करेगा इस भगवान के सिवाय?" भाई भगवान की मूर्ति के आगै स्यामी बैठ गया जाके, अर अपना लाग रहा भगवान तै अपना दुआ करण। थोड़ी सी परे ने एक सेठ बैठा। सेठ ने कई दिन हो गए, नींद नहीं आवे थी। देखो, वो धनी आदमी, पर सब एक से नहीं होते। सेठ ने नींद ना आवे, वो भी उस रात उठ के और बोला, "चाल, अपना मंदिर में चाल।" वो भी मंदिर में आ गया और बैठ के वो भी अपने भगवान की प्रार्थना लाग गया करण। भाई, अक हे भगवान, मन्ने नींद क्यों ना आंती? क्याहें की कमी नहीं, गाड़ी मेरे धोरै, बंगला मेरे धोरै, नौकर चाकर मेरे धोरै, पर मन्ने नींद क्यों ना आंती? वो बैठकर अपनी प्रार्थना करण लाग रहा है। फिर उसकी आँख खुली, आँख खोली उसने, वो लखाया, अक कती मूर्ति के आगे वो गरीब आदमी बैठा। सेठ जी उठ्या, उठकर उसकी जड़ में बैठ गया। बोल्या, "भाई," देख्या उसने भाई, मैले कुचैले लत्ते उसके। बोल्या, "भाई, तू रात के 2:30 बाज रहे हैं, तू आड़ै मंदिर में के करे भाई?" बोल्या, "सेठ जी, मेरी पत्नी बीमार है अर मेरे एक बेटा है, अर वो एक पढ़ लिख के अर किते दूर नौकरी लाग रहा है, कोई संभालण आला नहीं, मैं लाग रहा हूँ।" फिर बोला, "तू 2:30 बजे क्यों आया आड़ै रात ने?" बोला, "सेठ जी, डॉक्टर ने न्यू कह रखी है, तड़के इतने पीसे जमा कराने हैं अर तेरी घरआली बच सके है ऑपरेशन तै। इब सेठ जी न्यू बताओ मन्ने, मेरे धोरै पीसे नहीं, मैं चाहे घरां जा ल्यूं अर चाहे मैं उड़ै अस्पताल में बैठा रहूं। मन्ने सोची तू मंदिर में चाल, कुछ शांति तो मिलेगी।" अड़ै भगवान आगै प्रार्थना करूँ हूँ, अक हे भगवान, तू ए सांस घालिए, मेरे धोरै तो पीसे नहीं। मैं तो या प्रार्थना करूँ हूँ। तो सेठ जी बोल्या, बोल्या, कितने पीसे कही है डॉक्टर ने? अक जी इतने। सेठ जी, इतने तो गोझा में राखै, 10-20 लाख तो भाई। सेठ ने जितनी गोझ में पीसे थे, वो सारे काढ़ कर उस तै पकड़ा दिए। न्यू बोल्या, ले, अर तेरी प्रार्थना सफल सै भगवान आगै। ले, मैं पीसे आळा, मन्नै नींद ना आंती, अर तेरी घरआळी अस्पताल में, तू पीसा बिना, अर अड़ै भगवान की स्यामी बैठा 2:30 बजे रात नै। अर यो मेरा तू कार्ड ले ले। पीसे दे के अर फेर बोल्या, अक ले यू मेरा कार्ड है, यू ले ले। जब थोड़े पीसे रह ज्या, अर तो तू मेरे धोरै और मंगा लिए। तो भाइयो, वो कार्ड लेके हाथ में, वो गरीब आदमी ने जिसकी पत्नी थी दाखिल, न्यू बोल्या, सेठ जी, मन्नै कार्ड की जरूरत कोन्या, ल्यो अपना यो, मन्नै कार्ड की जरूरत कोन्या। अर बोल्या, तन्नै कार्ड की जरूरत क्यों नहीं? जै और पीसे लागेंगे, पाछे भी लागेंगे, फेर तू मन्नै कित टोहवैगा? तो वो गरीब आदमी बोल्या, अक सेठ जी, कार्ड धर ल्यो। ईब जब मन्नै आप आड़ै 2:30 बजे मंदिर में मिले हो, आड़ै के मैं आपका कार्ड ले रहा था? जिसनै आप 2:30 बजे आड़ै भेजे हो मेरे खातर, तो जब मन्नै पीस्यां की जरूरत पड़ेगी, तो वो ए फिर भेज देगा। मन्नै कार्ड की जरूरत कोन्या सेठ जी। जिसनै 2:30 बजे सेठ तू भेज्या है मेरी खातर, अर वो ए फिर मन्नै जरूरत होगी तो अस्पताल में ही भेज देगा। आज मेरै न्यू जचगी है अक भगवान, आंख्यां में आंसू पड़े गरीब आदमी के, अर भीतरला दया का भी अर रहम का भी। अर सेठ जी न्यू देखण भी लाग रह्या, अक हाँ भाई, पीसा नहीं है, पर जो आंसू पड़े हैं आंख्यां में तै, वह तन्नै आशीर्वाद देण लाग रहे हैं। अर कार्ड जो ना लिया, मन्नै न्यू ला रह्या कि मैं भगवान नै भेज्या हूँ। तो इस आदमी की दुआ आज तै फलीभूत सै। अक जो कुछ भी नहीं उसकै धोरै, भगवान आगै बैठ के बस एक ए दुआ कर रहा है, अक भगवान मेरे धोरै ना कुछ, तू जो करेगा मन्नै वो ही मंजूर है, अर तू मेरी मदद करेगा, मेरी और कौन करेगा? ये बात वो बैठ के जब भगवान आगै, भगवान की मूर्ति के आगै ये लफ्ज बोल रहा है, तो देखो फिर, तो सेठ जी ने जब न्यू हिसाब लाया अक आज मेरे तो यो काम होया है, देख कितना भला काम होया है, अक एक आदमी की मेरे कारण जिंदगी बच जाएगी, तो इस तै और बड्डी बात मेरे लिए के है भगवान? आज मैं आया, तन्नै बुलाया 2:30 बजे, our new तै इसकी मदद करण खातर। तै मेरी बहनों, जब वो सेठ अपने घरां जा है, तो वह उसकी पत्नी देखै है, अक इब ताईं कित था सेठ, अर यो कई दिन का दुखी हो रहा है। वो आण के अर अपने बिस्तरे पर लोट गया। लोटते की साथ उसनै तो नींद आ गई। आई उसकी पत्नी, बोली, "सेठ जी, रोटी तो खा ले।" कै दिन हो लिए तू ना ढाल सर रोटी खांता, ना तन्नै नींद आंती, ना तू घर में किसे नै ढाल सर बोलता। अर इब तो आया अर तू खाणा भी नी खा रह्या, तू सो गया। फेर उस सेठानी नै आवाज आवै है आपणे भीतर, अक आज तै सेठ सोया सै। इसी तेरी आँख फूटगी, ना तो क्यूकरे भी ना सोवै था। तो सेठ नै मैं बूझूंगी, मन्नै भी चैन नहीं, मन्नै भी नींद ना आंती इसके फिक्र में। तै मेरी बहनो, सेठ उसनै नींद में तै ठाया नहीं। फिर वो आपै उठै है, आपै उठ कै अर फिर अपणी धरती माँ चुचकार कै, परमपिता का हाथ जोड़ कै, जब अपणी घरआली धोरै जा है, बोल्या, ले भागवान, आज तो मन्नै इसी नींद आई है, अक मन्नै नी बेरा मैं कित पड़्या हूँ। वो ए बिस्तरा, वो ए घर, अर वा ए तू, मन्नै नींद नी आया करती। बोल्या, सेठ जी, पहले न्यू बता, नींद मन्नै भी नी आंती है, मन्नै बता तू, के चमत्कार होया आज यो? तो वा सारी कहाणी उसनै सेठानी आगै बता दी। Our new कह कै नै बोल्या, सेठानी, आज तो धर ले, गरीब पहचान कर आँख्यां तै, उसके चेहरे तै पहचान में आवैगा। न्यू तो दान करण नै भतेरे हांडै हैं, पर चेहरा पहचान, आँख पहचान, उसके भीतर का रहम दया पहचान। अर दान कर सेठानी, अर कौन कह दे नींद ना आवै फिर। आज तै या बात सै, वा तेरै आगै बता दी कि मैं आज क्यूकर सोया हूँ मैं पड़ कै नै। आज सेठानी मन्नै इसी नींद आई है, अक मन्नै नी बेरा, अक मेरे राह में आँख मिचती है हम सेठानी। तो वा बोली, सेठानी बोली, बोल्या, सेठ जी, मन्नै एक बै उड़ै अस्पताल में ले चाल, जिस खातर तू न्यू कहै के मेरे तै यू काम हो गया। मालिक की मर्जी तै उसका चेहरा देख कै, उसकी आँख्यां के आंसू देखे भगवान की मूर्ति के आगै पड़ते। कोई ऊँ कोन्या रोंता। पर आज मैं अपणे जीवन नै, अपणी इसनै जितनी मेरी जिंदगी थी, जो भी मन्नै कुछ कर लिया, धर लिया, मैं भगवान नै उड़ै बुलाया मंदर में। तो मैं अपणे आप नै आज भगवान का इतना बड्डा एहसान मानू हूँ, अक मेरे हाथां भगवान नै एक इसा काम करवा दिया, जो मेरी पड़ते ही आँख फूट गई। तो सेठानी, चाल तन्नै ले चालूंगा। अर उसनै मेरा कार्ड कोन्या पकड़्या। न्यू बोल्या, जिसनै 2:30 बजे तू भेज्या है सेठ जी, अर मन्नै और जरूरत पड़ी, तो तन्नै भगवान फिर भेजेगा। तो देख सेठानी, आज चाल के, आज तू देख। वो दोनों जने अस्पताल में चले जा हैं। भाई, वो गए, उसकी बहू का ऑपरेशन हो लिया और वो उसमें आईसीयू में आई है। और वो बाहर बैठा, वो सेठ नै देख कर सेठानी नै, और भाई दोनों के पायां में पड़ गया। सेठानी नै ठाया, नै बोली, भाई, अपणे भाई के पां चुचकार ले, मेरे नहीं, लुगाई के नहीं, मैं तेरी भाण सूं। तो वो के बोले, बैठ के सेठ नै ठाया, छाती कै लाया, रे मेरा भाई है तू, मैं तो तेरा न्यू एहसान मानू हूँ, अक भगवान नै बुलाया मैं मंदर में, रे मैं। म्हारे ऊपर तो यो इल्जाम रह्या सदा, घाट तोलणिया, फलाणा करणिया, अर मैं भगवान नै बुलाया, तो मैं तो तेरा घणा एहसानमंद हूँ रे। और काम करवाया, तेरी घरआली की जिंदगी बची। इब क्यूकर सै भाई? अक जी ठीक सै, डॉक्टर न्यू कहे सफल हो गया बस। पर सेठ जी, फेर देख। अक के देखूं? अक डॉक्टर नै न्यू कही थी। अक या पर्ची रही सेठ जी, या रही पर्ची। उस पर्ची पै 9000 की दवाई लिख राखी। इब जो वो दिए थे, वो उसमें जमा करा दिए। तो सुनो, वो ए पीसे नहीं उस धोरै, वो अपनी पर्ची ले बैठा। अर भाई, इब वो आईसीयू में, दवाई डॉक्टर नै मंगा राखी। जब न्यू बोल्या, हे भगवान, तू 2:30 बजे भी रात नै माणस नै खंदा सकै है मेरी मदद करण खातर है। रात के 2:30 बजे अर एक सेठ साहूकार नै उसकी नींद हराम कर दे है, तो मैं इब दुखी कोन्या हूँ, भेजैगा। अर वाई बणी, सेठाणी सेठ दोनों जा लिए। तो मेरे बहन भाइयो, देखो, बड्डे बुजुर्गां की बात है, छोटी मोटी ऊँ कोन्या पावै। जब मान लो काल्पनिक भी होगी तो कितै न कितै सच्चाई, अर या तो कति साची घटना है, बता रखी म्हारे तै। अक कदे फलाणा मेरा सुसरा नै सुणाई थी रै, कुछ सेठ नै यू काम करया रै। तै मेरी बाणो, जै को म्हारी बाण, जै कोई म्हारा इतना ब्योंत आळा माणस है, बेशक चाहे अपणा ले बैठे रहो, पर ध्यान भगवान पर राखो। के कह, अक हे राम, मनै लेण आळा मत बणाइए, मनै देण आळा बणाइए। अक मैं जो तेरा हुक्म हो, मैं किसे की मदद कर सकूं। और कांट्यां के बिस्तरे पै भी मैं सुख तै सोऊं, सूलां की सांतरी पै भी मनै नींद आवै। मेरे धोरै इसा काम कराइए। तै इस तै या शिक्षा है भाई, अक मालिक भी उस्से नै भेजैगा जो वो भी दिल तै ठीक सै, साफ आत्मा है, चाहवै है कुछ करणा, पर उसनै राह चाहिए है, राह मालिक दिखावै है। अक आजकल म्हारे साथ के बण रही है, अक हमनै कोई भी कह दे हैं, साधु महात्मा महाराज भी कहैं, भाई दान देख के करो, ठग लुटेरे बहुत हांडैं हैं। म्हारे भीतर में या भी धकड़ चकड़ रहै है। तो मालिक पर ध्यान धरो, मालिक तू ही दिवावैगा दान भी सही जगह। तो सारी बाणां नै बे राम राम। इस तै या शिक्षा है, या शिक्षा मिलै मेरी भाण बेटियो। भाई 10 रुपये हैं अर तमनै 2 रुपये किसे जरूरतमंद नै देण जोगा यो मालिक बणावै, यो हमनै हुक्म दे, हमनै इसा बणावै। भगवान म्हारे में इतनी शक्ति दे अक हम किसे की मदद कर सकैं। तै बे बाणो, राम राम। अर मेरी बहू बेटियो, बहुत आशीर्वाद, सदा सुखी रहो। और बेटी, जो कुछ हो करो। सब तै बड्डा धर्म जरूरतमंद की मदद करणा, असहाय की सेवा करणा, निर्बल, कमजोर, भूखा, प्यासा, यो सब तै बड़ा धर्म है।